जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो कैसे हो आप मन? स्वागत हे मोर वीडियो मा। और संगवारी हो, आज नया खुशखबरी हे, काबर कि मैं कल से अपन नया दुकान खोलत हव इहाँ भाटापारा में। जेन संगवारी मन भाटापारा से मोला देखत हो तो जरूर कमेंट करके बताहू कहाँ कहाँ से देखत हो। और ये डहर मैं जमाए हव संगवारी हो लेस वगैरह ला, और ये डहर काउंटर हे प्रेस करे के, और ये डहर मैं नया मशीन ले हव संगवारी हो पीकू करे बर, काबर के सिटी में सबसे ज्यादा पीकू चलथे, गाँव में तो नॉर्मल मोड़बे ना फोल्ड करबे ओतके में चल जाथे साड़ी मन ह। और ये डहर हे मोर अम्ब्रेला मशीन, जेको पुराना हे, मैं सिलथव, आप मन देखे हो वीडियो में। अब ये डहर डाली खड़े हे, स्वेटर वेटर पहन के हमन घर जाने वाले हन, काबर कि 8 बजने वाला हे। और ये डहर हमन हा अभी थोड़ा बहुत सामान ला रहे हन घर से, ओला सजा के रखे हन। और ये डहर हमर हवय मंदिर, जेन अभी उद्घाटन नहीं होए, कल 25 तारीख के, 25 दिसंबर के उद्घाटन करबो संगवारी हो। जेन जेन हमर वीडियो ला भाटापारा से देखत हो, वो जरूर आहा, और यहाँ हमर पास सिलाई करे बर जरूर आहा संगवारी हो। और कैसे लगिस वीडियो, कमेंट करके बता।